और यूपी वालों का बैकग्राउंड बहुत खतरनाक होता है। करे जा कि ऊपर 32 नीचे 36 जवानी एक और धा तारू लागत कौनो बिहारी मर से पाला नहीं के पड़ल जहिया पड़ जाई तो तू न तार जवानी बोली। बेटा बदमाशी ना करे शराफत से जिंदगी गुजार दे कि बेटा बदमाशी ना करे शराफत से जिंदगी गुजार दे। और जे के उत्तर प्रदेश पे नजर उठा के देखी साला ओके बीच बजरिए में गोली मार दे। कि आगे तोर उत्तर प्रदेश वाला रंगदार हो तो बुझ बिहार वाला तोर भतार हो बुझाइल। जय बिहार जय बिहारी।